थःम्हस्यां तयायंकल मला। आः थौं चाहिँ नि न्ह्याथाय् नं स्वये मानि धकाः च्वनाच्वनागु। बहनी चाहिँ नि जि चाहिँ नि थुखे टिभी स्वयाच्वनागु दु। पिने हानं छखे छखे कःसि वने मला, फुक्कसियां स्वयाच्वनागु दु कि मरु टिभी। व छगू नं याद वः छु। हजुर। बसेकी छु तिमी आउने दिन गनेर, साँचेकी छु तिमीलाई। म्याम, गीत गाउनु न, तपाईँको स्वर कस्तो मिठो लाग्छ, गीत गाउनु न जक धाइ छु। सहज नि। मतिनाया ख्यलय् छगू जि मेपिं सुं मदु। नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना जि सुशील साई। छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। अले थुगु ज्याझ्वः प्रत्येक बुधबार बहनिसिया 8 बजे नेपाः च्यानलसं स्वयादी फइ। थुगु ज्याझ्वःसं जिमिसं नेपाल भाषा ख्यः, खेलकुद ख्यः व थीथी मनोरञ्जनया ख्यलय् थःगु नां जाय्कादी धुंकूपिं थीथी व्यक्तित्वपिं नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थथे हे थौंया थुगु ज्याझ्वःसं नं जिमिसं थन स्टुडियोलय् छम्ह अतिकं लोकंह्वाःम्ह म्ये हालामि मय्जुयात खँल्हाबल्हाया निंतिं ब्वनागु दु। ज्यू, वय्कः खः सरिता साईजु, झासँ वय्कःयात लसकुस याये। लसकुस दु छित। यक्व यक्व सुभाय्। थौंकन्हय् छु यानाच्वनादिया ले छि? थ्व म्ये खँय् धायेमाल का। व्यस्त। व्यस्त। दक्वसिबय् न्हापां खँ ल्हायेगु सुरुवात चाहिँ छिं थ्व सांगीतिक क्षेत्रय् चाहिँ गुबलेंनिसें प्रवेश यानादिया, गथे यानाः प्रवेश जुल, अनंनिसें धाःगु का मजिल। हजुर, ज्यू। जि चाहिँ नि 2056 साल धायेमाल का, नाचघरय् सुरुवात जिगु प्रशिक्षण चाहिँ नि अन जूगु खः। 1 वर्ष ट्रेनिङ अन जूगु खः। अले अनं चाहिँ नि लिपा चाहिँ नि गुरुदेव कामत उखे, डोरेमीखे। अले अनं चाहिँ नि सुरु चाहिँ नि, अले लिपा चाहिँ नि जि पद्मकन्या कलेज खे चाहिँ नि दीपक जंगम सरया नाप। अले अय्जूगुलिं चाहिँ नि जि संगीत नं स्यनाच्वना मला थुखे। अले विभिन्न प्रोग्राम खे नं भाग काकां वना। व हे खः जिगु पति सांगीतिक क्षेत्र। प्रवेश। हजुर। धायेबलय् थ्व संगीत ख्यलय् चाहिँ नि छिगु पति लगाव गुबलेंनिसें चाहिँ नि बढे जुल? जब 56-57 साल खे चाहिँ नि ब्राइटर तिम्रो सुर मेरो गीत धाःगु कार्यक्रम दु नि। व कार्यक्रम जुइच्वंगु टाइमय् चाहिँ नि जितः नं व उकी भाग कायेगु इच्छा जुल। अले जि उकी भाग काइबलय् पाँचौं राउन्ड तक जि त्यात्यां वना छु। फर्स्ट फर्स्ट जुजुं वन। अले उकी नं छगू उपाधि फाइनल जिते जुल। फाइनल जिते जुल। अले अनंनिसें चाहिँ नि आः जि म्युजिक क्षेत्रय् चाहिँ नि जिं नं छुं याये फु धाःगु जि अनंनिसें आत्मविश्वास जुल। हजुर। अले अनंनिसें चाहिँ नि जि प्रोग्राम चाहिँ नि न्ह्यागु खे नं स्कुल खे नं भाग काये मला। छगू आत्मबल बढे जुल। व हे कार्यक्रम खे नं। ब्राइटर तिम्रो सुर मेरो गीत धाःगु कार्यक्रम। हजुर। व प्रोग्रामय् छिसं चाहिँ नि ब्वति कयाः हजुर, हजुर, हजुर। पहिलो चाहिँ अनुभव गय् जुल व जुन व कम्पिटिसनय् चाहिँ नि थःम्हस्यां भाग काइबलय् सियो? जि सुरुखे टाइमय् चाहिँ नि जि अन चाहिँ नि कलेजय् जि अन स्यनाच्वनागु मला। तर व प्रोग्राम जुइच्वंगु टाइमय् चाहिँ नि जि स्वयागु मला, टिभी खे वइ नि, हरेक छु बार वल व चाहिँ नि याद मन्त। नेपाल टेलिभिजनय् वइका व रियालिटी सो मला। अले स्कुलय् पासापिन्सं नं धाल छु, तिमीले पनि त्यसमा भाग लिए पनि हुन्छ नि धकाः धाल मला। जि अथें वनाः अडिसन बी वनागु छु व। अले उकी चाहिँ नि अडिसन चाहिँ नि प्रकाश गुरुङ सरं याइगु। अले वनाः बी वनागु, अले व आःतक नं याद दु द छु व। छपु म्ये व तारा देवीपट्टि हालागुपट्टि, उकाली ओह्रालीहरूमा धाःगुपट्टि। व म्ये चाहिँ नि जिं अन अडिसन खे हालागु मला। अले अडिसन खे जितः वय्कःपिन्सं द काल छु। अले जि अथें तुं व फर्स्ट राउन्ड खे नं म्ये बांबांलाः, अबलय् ला तारा देवी, अरुणा लामापिनि जक म्ये हालेगु मला। अले वय्कःपिनि प्र्याक्टिस नं जुल। अले व प्रोग्राम नं छु झन हे थःत प्र्याक्टिस थें नं, अले थ्व प्रोग्राम एकदम बांलाः, थःम्हस्यां छुं याये धायेगु छगू आत्मबल नं बढे जुल छु। व हे खः, जिगु ब्राइटर तिम्रो सुरनिसें जिगु सांगीतिक यात्रा सुरु जुल का। हजुर। जस्तै अले छगू ला फाइनलिस्ट रूपय् अझ व ब्राइटर तिम्रो सुर मेरो गीतय् चाहिँ नि फर्स्ट लाबलय् सिबति अनुभव चाहिँ गथे जुल? लाःबलय् चाहिँ नि जितः एकदमै खुसी लय् जुल छु। आः अबलय् लाइभ ला मखु, मखु ला, रेकर्डेड। आः व चाहिँ नि शुक्रबारय् खः थें। आः व शुक्रबार वइ धकाः जितः एकदमै छु, थःम्हं त्यायंकल मखु ला। आः थौं चाहिँ नि न्ह्याथाय् नं स्वये मानि धकाः च्वनाच्वनागु। बहनी चाहिँ नि जि चाहिँ नि थुखे टिभी स्वयाच्वनागु दु। पिने हानं छकः छकः कःसि वने, मखु ला, फुक्कसियां स्वयाच्वंगु दु कि मरु टिभी। व छगू नं याद वः छु। फुक्कसियां टिभी स्वयाच्वंगु दु कि मरु धकाः एकदम छु एक्साइटेड जू चाहिँ नि, एकदम खुसी लय् जू छु। व चाहिँ नि व छगू थःम्हस्यां व बुद्धि काइगु, हजुर। एकदमै असाध्य आः तक नं छेँय् दु मखु ला, व थःम्हस्यां व काइगु। एकदमै खुसी लय् जू। व थें न्ह्यागु क्षण चाहिँ नि जिं गबलें, व नं जुल, अले छगू इमेज एवार्ड काइगु। अबलय् नं एकदमै खुसी लय् जुल। न्ह्यागुसां बिस्तारी आः जुइच्वंगु दु का। हजुर। जस्तै नकतिनि छिसं धयादिल कि छेँ त्वाः वरिपरि च्वंपिन्सं चाहिँ स्वः मस्वः। जस्तै व त्याका वये धुंकाः चाहिँ नि जस्ट त्वालय् च्वंपिनिगु, छेँय् च्वंपिनिगु प्रतिक्रिया चाहिँ गथे जुल? छेँय् च्वंपिन्सं चाहिँ नि जितः एकदमै सोचे याःगु मरु छु। जि व कार्यक्रमके भाग काःगु नं मस्यू छु। छेँय् मां नं जक स्यू। आः जि क्लास काः वनेगु नाचघरय् मखु ला। अले कलेजय् म्युजिकय् ब्वना, जिं ब्वनागु। सुनानं अय् मस्यू छु, व कार्यक्रमके भाग काः वने। जब फाइनल जू दिनय् जक ए धाःगु जक सिल का। अले फुक्कसियां चाहिँ नि न्ह्यागुसां अन नां चाहिँ नि न्ह्यागुसां जिगु चाहिँ नि म्ये हालीम्ह नं झीगु त्वाःखे छम्ह दु का धायेगु, व चाहिँ नि जुल का। अय् चाहिँ नि। जस्तै छिसं चाहिँ थ्व संगीत सय्केगु झ्वलय् दक्वसिबय् न्हापां सय्कूगु पति छुं म्ये त अय् याद दु? जिं नेपाली म्ये धाइगु कि गय् पति? मतलब दक्वसिबय् सय्केगु झ्वलय्, थःम्हस्यां सय्केगु झ्वलय् चाहिँ नि गुरुपिन्थाय् वनाः चाहिँ नि दक्वसिबय् पहिलां सय्कादीगु पति म्ये त अय् छुं याद दु? जि व हे खः, जि सुरुखे जि सय्का धाःगु हे एफएम न्यना मखु ला, गुरुपिनिगु क्लासिकल व ला जुइ जुल, राग अय् स्यने जुल मखु ला। तर थःमिस्त चाहिँ नि व हे का, व तारादेवी म्ये हे छाप परे जू का जितः चाहिँ नि। उकाली ओह्रालीहरूमा धाःगु पति व म्ये चाहिँ नि सुरुखे सुरुवात चाहिँ नि। व म्ये जुल, हजुर, हजुर, अडिसनय् नं चाहिँ नि व हे म्ये चाहिँ नि पास व हे म्ये चाहिँ नि चाहिँ नि झलझली वः का। अले जस्तै दक्व मनूतय् चाहिँ नि छम्ह म्ये हालीम्हेसिगु चाहिँ नि छम्ह आइडल दइ, जस्तै गुम्हेस्यां चाहिँ नि सु चाहिँ जिगु आइडल खः, गुम्हेस्यां व चाहिँ नि थ्व चाहिँ नि आइडल खः धाइथें दु। छिगु नं छुं अय् आइडल त दु? थःत यःम्ह म्ये हालामि। जितः नं व हे खः, आः वय्कःपिनिगु हे म्ये न्यनाः थःम्हस्यां मखु ला आः तक नं प्र्याक्टिस यानाच्वनाच्वनागु दु। जितः नं व हे अरुणा लामा थें, तारादेवी थें, मखु ला सुकमित गुरुङ थें। व हे खः जितः। आः इन्डियन लता मंगेशकरपिनि जुल, आशा भोसलेपिनि। जिगु आइडल हे वय्कःपिनि हे खः। वय्कःपिनिगु म्ये चाहिँ नि म्ये न्यनाः प्र्याक्टिस यानाः थःमिस्त चाहिँ नि एकदमै संगीतखे छगू इनर्जी बी हे वय्कःपिनि म्ये न्यनाः खः छु। हजुर, अवश्य नं। जस्तै छिं चाहिँ नि यक्व म्येत रेकर्ड यानादी धुंकल। उके मध्ये चाहिँ दक्वसिबय् पहिला रेकर्ड यानादीगु पति म्ये दु मा? नेपाली म्ये यानागु मखु ला, व चाहिँ नि यक्व हे न्हापा यानागु, द ला व म्ये आः चाहिँ ठ्याक्क ल्वःमने धुंकल छु। व गुलि जि 15-16 वर्ष दुबलय् यानागु छु। व ब्राइटर तिम्रो सुरु वने न्ह्यः हे अथें तुं जि व थन छु म्युजिक नेपालय् यानागु मखु ला। व बस थैपरि किसिम दु, व छकूचा हाले। बसेकी छु तिमी आउने दिन गनेर, साँचेकी छु तिमीलाई धाःगु पति अय्‌पति किसिमया म्ये दु छु। व म्ये चाहिँ नि भिजुअल नं यानागु मखु ला, तर व अथें तन छु व म्ये चाहिँ नि। छु जुयाः तंगु धाइ, मतलब, आः व टाइमय् व हे खः, व ड्याट धाइ नि, उकी सारे यानातयागु मखु ला। उकी चाहिँ नि पेन ड्राइभ खे, अय् खे सारे यायेमाः, अबलय् जि व याद मयाना, आः व नं खः, आः थुकिपति ब्याहा जुल, छु छु जुल, अले व अथें तुं तन छु व म्ये चाहिँ नि। तर स्वःसा ला व म्येत माःसा ला दइ ला दइ जि अडियो खे। जिके चाहिँ नि छेँ अडियो चाहिँ नि दु। हजुर, भिजुअल चाहिँ नि। छिसं चाहिँ थ्व म्ये रेकर्ड यानादीबलय् सिबें अनुभव भचा कनादिसँ नि, दक्वसिबय् न्हापां चाहिँ नि थःम्हस्यां रेकर्ड यानागु म्ये धकाः छुं अय् लुमंति अय् छुं दु? थ्व म्ये चाहिँ नि आः दाइया पासाया पति शब्द मखु ला। अले व चाहिँ नि शब्द जितः बिल, अले मिस नेपालय् वना, अले शिलाबहादुर मोक्तान दु नि। वय्कलं चाहिँ नि संगीत भरे याः। अले सिम्पल खना, बहिनीले गाउन सकिन्छ, यो गाउनु धकाः धाल मला। अले अन अन तुं भचिभचि प्र्याक्टिस याना, अले अन तुं सय्का, अले अन तुं हालाः छु। छेँ वना प्र्याक्टिस याना अयुपट्टि याना वन मखु छु। अले तर व म्ये चाहिँ नि भचिचा मचाइ सः थें नं वः छु। गुलि अथे 14-15 वर्ष दुबलय् यानागुपट्टि खः व म्ये। अले अय्जूगुलिं व म्येयात जिं आः जिं सोचे मयाना छु, गय् याना याये, गुकथं याये धकाः सोचे मयाना जिं। आः चाहिँ स्वकुमि भाजु मय्जुपिनि लागि छिगु उति सुमधुर सःया उति छगू म्ये चाहिँ हजुर। छपु चाहिँ नि अनिल तुलाधरया संगीतखे चाहिँ नि, लाये मरु पसः, कलाः मरु ससः धाःगुपट्टि, उखेपट्टि छपु म्ये चाहिँ नि हालेमाली का ला। मतिनाया ख्यलय् छ व जि, मेपिं सुं मदु। हो मतिनाया ख्यलय् छ व जि, मेपिं सुं मदु। मतिनाया वा छ व जि, मतिनाया वा छ व जि। मतिनाया खिपः तछिना, मतिनाया खिपः तछिना। हो मतिनाया ख्यलय् छ व जि, मेपिं सुं मदु। थ्व म्ये। यक्व यक्व सुभाय्, सुमधुर सःया सलं चाहिँ नि छिसं थ्व म्ये न्यंकादिल। उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। अले छिसं चाहिँ थ्व जुन संगीतया उति, संगीत सय्केगु दौरानय् संगीतया ख्यलय् छिसं गुलि तक चुनौतीया सामना यायेमाल? भचिभचि ला यायेमाली ला, ब्याहा याये धुंकल कि झन हे अझ चुनौती ला जुइ जुइ मखु ला। तर न्हापा न्हापा चाहिँ नि छु जुल धाःसा न्हापाया खँ ल्हायेमाःसा धाःसा छेँय् चाहिँ नि, जिगु फ्यामिलीखे चाहिँ नि थ्व म्ये हालीपिं चाहिँ नि सुं हे मरु छु। जि जक खः छु। अले जितः थथे यानाः म्ये हालेमाः थथे धाःगु सुं नं सपोर्ट अय् मन्त छु। आः छम्ह दाइ छम्ह दु, मला इन्ट्रेस्ट चाहिँ नि दु, चिधिम्ह दाइ छम्ह। तर अब व जक दयाः मजिल मला, जि ला पिने सय्काः जिं गय् यानाः म्ये हाले धाःगु व जक खः छु। तर थः मन छम्ह दुसा चाहिँ नि भचिचा बांलाइ थें च्वं का। अले न्हापा चाहिँ नि गय् जुल धाःसा छेँय् बाःनं चाहिँ नि अपसकं म्युजिकखे मयः छु। अले मांनं चाहिँ नि म्ये हालेमाः धकाः धाइ, मांनं चाहिँ नि इन्ट्रेस्ट दु का। अले बाःनं चाहिँ नि ब्याहा याये माःपिं मनूत न्ह्यला थें वने मज्यू, अय् सोचखे छु। अले व, तर जिं चाहिँ नि न्ह्याथेंसां थः मिसां चाहिँ नि लुके लुके जुजुं वनाः नं स्यनाः नं मला, अय् यानाः नं म्ये हाला, अले आः चाहिँ नि ब्याहा यानाः चाहिँ नि भचिचा व हे खः का, फ्यामिलीखे दु मला। आः ला थः ला परिवार नापं ला मखु, अय्नं गबलें गबलें चाहिँ नि छु जुइ धाःसा थन वनेमानि नि धकाः धायेबलय् छेँय् फ्यामिलीखे छम्ह गय्, छम्ह अय् प्रब्लम चाहिँ नि जुइ मला। धायेमाःसा त आः थौं हे नं अय् हे जुल, ठ्याक्क पिहां वइ मला। अय् बिरामी धाल, अय् जुल, अय् जुइ। तर झी मिस्तखे चाहिँ नि भचिचा थाकु का, थाकु का। परिवार नाप चाहिँ नि दक्व चिज त मिले याना तिनि, मिले याना, थासय् वयेमाः छौ चुनौती हे दु। तर अय्नं थःत एकदम खुसी लय् जू अय्नं छु। विधा चाहिँ नि थःमिस्यां व स्ट्रगल नं याना, थ्व क्षेत्रय् चाहिँ नि थःगु नां छौ तयेगु इच्छा व बिस्तारं याये खं नं व नं खुसी लय् जू छु। सुरुवातंनिसें कयाः चुनौती तक युपति खँ जुल, आः धाःसा ज्याझ्वलय् पलख दिपाः जुइत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं मू पाहां कथं सरिता शाही म्ये हालामि जुयात ब्वनागु खः, ब्वनागु दु, खँल्हाबल्हाया निंतिं। आः धाःसा ज्याझ्वलय् बचाहाकःगु दिपाः जुइत्यंगु दु। थ्व बचाहाकःगु दिपाः लिपा हाकनं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व बचाहाकःगु दिपाः लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। अले थुगु ज्याझ्वःसं जिमिसं मू पाहां कथं ब्वनागु दु वरिष्ठ लोकंह्वाःम्ह म्ये हालामि मय्जु सरिता शाही जुयात। झासँ वय्कः नाप हाकनं खँल्हाबल्हा याये। अले छिसं चुनौतीया विषयलय् खँ ल्हानादिल। आः उलिमछि चुनौतीया सामना यानाः चाहिँ नि थन तक थ्यंबलय् गय् अनुभव जुयाच्वंगु दु? आः ला छित लगभग यक्वस्यां म्हस्यू। हजुर, हजुर। संगीतयु ख्यलय् चाहिँ नि छम्ह एकदम नांजाःम्हपट्टि गायिकाया रूपय् चाहिँ छि न्ह्यःने दु। गय् अनुभव जुइ? आः ला एकदम खुसी लय् जू। थःम्हेस्यां मला व स्ट्रगल याना आः थ्व टाइमय् मला जि ला व हे सोचे यानागु छु। हजुर। थःगु छगू आइडेन्टिटी गय् याना तयेगु मला थ्व फिल्डके मला। थः कन्हय् कंस छुं जूसां नं थःगु भावी सन्तानतय्सं चाहिँ नि, ए, छम्ह सरिता शाही छम्ह दु खनिसा धायेगु व सोच चाहिँ नि गय् याना दइ जि धकाः सोचे यानागु मला। तर आःयात चाहिँ नि न्ह्याथाय् वनाबलय् नं, जस्तै गन प्रोग्राम वनाबलय् नं थःपट्टि मेखं चाहिँ नि व छाप छगू तइ जूनि। थःत चाहिँ नि एकदमै खुसी लय् जू। अले थःत व असिं धाःगु दइ मखु छु, थःम्हेस्यां दुःख याःगु, व धाःगु चिज फुक्कं ल्वःमं छु। आनन्दया अनुभूति जुइ। फुक्कसियां हाइ हेलो याइबलय् व थें न्ह्यागु तःधंगु मेगु छगू सम्मान छगू दइबलय् व थें न्ह्यागु तःधंगु छुं हे दइ मखु थें च्वं छु जिगु स्वयाः। अवश्य नं छिसं एकदम च्वछाये बहःगु खँ ल्हानादिल। जस्तै अले छिसं चाहिँ छिगु सःयात मला, छिगु सः ला एकदम बांलाः जिमिसं न्यना, यक्व म्येत न्यना। थःगु सःत गुकथं चाहिँ नि वर्णन यानादी? जितः ला अय् मखु थें च्वं, छु धाइ थें, छगू थःगु सः धाःगु चिज थ्व प्रकृतिया थ्व देन हे खः मला। द्यः नं वरदान हे खः मला। थःम्हेस्यां उकित खारे यायेत थःम्हेस्यां रियाज हे खः, साधना हे खः थें च्वं छु। हजुर, जिं चाहिँ नि साधना चाहिँ नि याना का न्ह्यागुसां। छिसं साधनाया झ्वलय् चाहिँ नि जस्ट न्हिं न्हिं प्र्याक्टिस याना? न्हिं न्हिं धकाः ला थःम्हेस्यां नं मखु खँ ल्हाये मज्यू मला। तर सकेसम्म चाहिँ नि जिं आधी घण्टा, 15 मिनेटसां जिं एक प्र्याक्टिस चाहिँ नि याये का। अले व प्र्याक्टिस याये महंबलय् चाहिँ नि जिं जस्तै भाइनं नं जस्तै हिन्दी म्ये प्र्याक्टिस याइ नि, थःगु गलायात थः फर्मय् तइ नि। अले जिं नं अय् हे याये छु। जिं नं चाहिँ नि न्हाचः जिं धाःथें तारादेवीपिनि इमि म्ये चाहिँ नि एफएम न्यने न्यं जि किचनय् ज्या यायां हाले अय् याये छु। आः जि पुजा याःसां नं जि एफएम चाहिँ नि जिगु साइडके दये दइगु छु। गीत संगीत नापं चाहिँ नि गीत संगीत जिगु लागि रियाज हे व हे खः छु। जि किचनय् च्वंच्वं मला, अले जितः किचनय् च्वंबलय् मेपिन्सं खँ ल्हाःगु नं जिं गबलें गबलें ताइ मखु, ध्यान वनी मखु छु। अले जिगु छेँय् चाहिँ नि जिगु श्रीमानं नं चाहिँ वं सच्चौ नं जितः ल्वःमनाच्वनी छु। अले जि चाहिँ नि किचनय् मला व ध्यानय् जि एकदमै जि न्यनेगु छु। न्हून्हू म्ये न्यनेगु, पुलांगु म्ये न्यनेगु, उफथें जि पुलांगु म्ये न्यनेगु का। सुथय् चाहिँ नि जिगु 6 बजेनिसें चाहिँ नि जिगु एफएम चाहिँ नि न्ह्यागुसां जिगु साइडके दये दइगु। नापं थःगु प्र्याक्टिस नं जुइ जुल। तर थः चाहिँ नि व चाहिँ नि झी गायक गायिकातय्सं चाहिँ नि व चाहिँ नि एकदम माः थें च्वं छु। झीसं टेक्निक खँ मला, गुलि खँ चाहिँ नि म्ये हालेबलय् व थःम्हेस्यां जक प्र्याक्टिस याना जुइ मखु छु। मेपिनि न्यना नं एकदमै प्र्याक्टिस जुइ छु। अय्जूगुलिं झीसं चाहिँ नि, झी धाइ नि थःगु नेपाली भाय् जक हालेमाः धकाः धाइ, व जक मखु, झीसं थःगु लागि नं इन्डियन म्ये नं न्यनेमाः, न्ह्यागु नं इङ्ग्लिस म्ये नं न्यनेमाः, मला नेपाल भाषा नं न्यनेमाः थें च्वं का जिं स्वयेबलय्। संगीतया छुं भाय् मदु धकाः नं हजुर, खः। तर थःगु लागि चाहिँ नि व एकदमै छगू सपोर्ट नं खः थें च्वं छु जितः चाहिँ नि। एकदमै छगू थःगु क्यापेसिटी बिल्डअपया लागि चाहिँ नि व नं छगू एकदम प्लस पोइन्ट। हजुर, खः। जस्तै आः छिसं चाहिँ नि यक्व म्ये हालादिल, उकी झ्वलय् चाहिँ, वहे झ्वलय् यक्व मेपिं मनू, मेपिं म्ये हालापिं नाप नं डुएट म्येत यक्व हालादी धुंकल छिसं। हजुर। व झ्वलय् चाहिँ दक्वसिबलय् थःत चाहिँ जितः चाहिँ थ्व नाप डुएट याये चाहिँ तसकं न्ह्याइपुसे च्वं का, मतलब महाना। तसकं थ्व नाप डुएट यायेबलय् चाहिँ तसकं न्ह्याइपुसे च्वनी। अझ व नाप डुएट याये दःसा ज्यू धयागु अय् छुं दु? आः सुइत धायेबा नेपाल भाषा ख्यलय् चले जूपिं ला यक्व हे दु मखु ला। अय् मरु जि, आः जिं ला सानु बाबुया नाप नं हालागु दु मखु ला। सतीशया नाप नं हालागु दु जिं म्ये। छिसं चाहिँ परफर्म यायेगु झ्वलय् थ्व थासय् चाहिँ नि जितः परफर्म यायेबलय् एकदम न्ह्याइपुसे च्वं धयागु अय् छुं दु? नेपाली म्ये। मखु, मतलब झीसं म्ये हालेगु झ्वलय् चाहिँ नि गन झी थाय् थासय् वनाः म्ये हाली। जस्तै कलाकारपिन्त ला थाय् थासय् नं सःता च्वनी। अले अन वनाः म्ये हालीबलय् चाहिँ व मध्ये नं चाहिँ दक्वसिबलय् थःत न्ह्याइपुसे च्वंगु यःगु परफर्म यायेगु थाय् छु? थाय् धाःगु गय् आः, जस्तै आः महाना ततःधंगु प्रोग्रामत जुयाच्वनी, अय् थाय् हालेगु, मतलब भजनया माहौलय् या चाहिँ नि गय् माहौलय् चाहिँ नि म्ये हालेगु अप्वः? जितः ला मखु ला मनसं गय् गय् थासय् हालेगु धकाः धाइ। व साउन्ड सिस्टम चाहिँ नि गन थाय् लाक बांलाइ नि। हजुर। अन चाहिँ नि हालेगु एकदमै इन्ट्रेस्ट जुइगु त। अवश्य नं। साउन्ड सिस्टम नं छाय् धाःसा छम्ह म्ये हालिमि कलाकारत धाउ नि, साउन्ड सिस्टम नं उइत ऊर्जा प्रभाव पारे जुइ। जस्तै गनगिनी प्रोग्राम यायेबलय् मला व मोनिटरखे थौ साउन्ड बांमलात कि व म्ये हालेगु मुडै दइ मखु छु। ओके, द चाहिँ नि गनगिनी म्ये हालेबलय् चाहिँ नि जिं साउन्ड सिस्टम गय् च्वं, अले तिनि हालेगु छु जिं। हजुर। आ सुनानं मला ल गीत गाउनु धाःसां थःम्हस्यां वना बँय् हाले थौ प्रेस्टिज नं वन दइ मखु नि। तर साउन्ड क्वालिटी स्वया, थःम्हस्यां म्ये हालेगु गय् खः, व वातावरण गय् खः, अन गइपिं मनूत दु मखुला, व फुक्कं बिचाः याना जक थः कलाकारतय्सं हाले माः थें च्वं छु। हाले दु धाःसा तुं बँय् वना हाले वना मज्यू, वला। जस्तै अले छिसं छम्ह निम्हय्सिया जस्तै छकः निकः जुइफु धयागु खँय् जक खः थ्व। पर्फर्म यायेगु दौरानय् चाहिँ नि पर्फर्मेन्स स्यनीथि स्यनीथि जू, अय् छु अनुभव दु? जुइ, कलाकार धाउ चिज नं पर्फेक्ट ला सुना जुइ मखु, मखुला। गय् गय्पिं कलाकारतय्सं ला स्यंकी। ट्र्याकखे छकः निकः जुइ फइ। ए जुइनिसें चाहिँ नि कलाकारतय्सं चाहिँ नि लाइभ हाली वये कारण नं छ। हजुर। ट्र्याकखे ला छकः निकः ला कि एकदमै प्र्याक्टिस याये माल मखुला। कि ट्र्याक त कभर याये व क्यापेसिटी थःके दये माल। सकेसम्म चाहिँ नि लाइभय् हालेगु चाहिँ नि यः का जितः। हजुर। तर जितः अय् चाहिँ नि मजू नि। व ट्र्याकखे जि सकेसम्म चाहिँ नि थःत कन्फिडेन्स मजुइक व ट्र्याकखे जि चाहिँ नि हालेगु मखु। जि पहिला जि सोचे याउ जि आ थौं चाहिँ नि थ्व म्ये हालेगु खः, थुके लागि जि प्र्याक्टिस याये माः धकाः। तर जि अय् चाहिँ नि मजू नि। हानं जुन मजुइमा, जुन मजुइमा खः। अले जस्तै छिसं पर्फर्म याउ झ्वलय् चाहिँ दक्वसिबलय् लुमंति ल्वःया मनी मखुति अय् छुं पर्फर्मेन्स याउ छुं याद दु? जितः वय् ब्राइट तिम्रो सुर मेरो धाउ कार्यक्रमखे व जब अरुणा लामाया म्ये हालेबलय् चाहिँ नि फुक्कं एकदमै मन्त्रमुग्ध जुया न्यनाच्वं मखुला। हजुर। जस्तै गनगिनी प्रोग्राम वंबलय् चाहिँ नि जि म्ये हाल कि चाहिँ नि भतिचा अय् छु मनूत हिन्दी म्ये हालेबलय् अय्बलय् चाहिँ नि एकदम ध्यान मिंका न्यनाच्वनीया, धाये मफु छु, न्ह्याथाय् नं अय् मेमोरी चाहिँ नि यक्व दु, अय् मेमोरी चाहिँ नि यक्व दु जिके। आ भतिचा प्रसंग भतिचा चेन्ज। हजुर। संगीत ख्यलय् हे खः तर नसा प्रसंग भतिचा बदले याना। झीगु थ्व संगीत ख्यलय् विशेष यानाः नेपाल भाषाया संगीत ख्यलय् चाहिँ गय् किसिमयुक्ति परिवर्तन चाहिँ वःसा ज्यू थें च्वं? परिवर्तन ला न्हापा स्वयाः ला आः ला भचा जू थें च्वं छु। हजुर। कलाकारतय्त नं मखुला, व्यस्त ला व्यस्त हे दु फुक्कं। हजुर। थाथासय् गन गबलें तीज महोत्सव धाल, गबलें छु फेस्टिभल धाल, अय् ला कलाकारतय्त जुइच्वं दु थें च्वं। तर थन चाहिँ नि छु धाइ व, गुटबन्दी धाइ नि छु धाइ। हजुर, गुटबन्दी। अय् चाहिँ नि भचा, प्यानल, प्यानल। अय् चाहिँ नि भचा जुइच्वं दु छु। हजुर। जब जस्तै सुशीलजीया क्वालिटी दु मखुला। हजुर। तर व मनूत चाहिँ नि झीसं न्ह्यःने हयेमाः नि धकाः चाहिँ नि व सोच चाहिँ झी नेपाल भाषाय् च्वंपिं कलाकारतय्सं चाहिँ नि व बुझे जुइमाः छु। हजुर, हजुर। आ वय् छम्हसित जक, उइत जक सःति मखुला, व जिगु फ्यामिली खः, हजुर। व जि म्हसिम्ह खः। व सम्बन्ध चाहिँ नि भतिचा बिचाः याइ मखुला। हजुर। तर बांलाक हालिमिसित चाहिँ नि, बांलाक हालिमा उयो व्यवहार मखुला, उयो बांलाक हाल, अय्मिसित चाहिँ नि भतिचा लिउने लाःगु थें च्वं का। तर गुलि बांलाक हालिपिं कलाकारत नं लिउने लाःगु कारण चाहिँ नि व नं खः थें च्वं छु। थःथःपिं मनूत जक, अय् दु कारण नं अय् जू थें च्वं का, जिगु बिचारं। परिवर्तन चाहिँ नि यायेमाः। झी झी हे भचा उठे जुइमाः थें च्वं छु। हजुर। अवश्य नं, हजुर। हजुर। छाय् धाःसा झीगु नेपाल भाषाया संगीत ख्यःयात अझ उत्थान यायेगु खःसा थ्व चिजय् संगीत ख्यलय् लगे जूपिन्सं थुइके माःगु चिज अवश्य नं। जस्तै छिं संगीत मेपिन्त ला स्यनादिया? जिं स्कुलय् चाहिँ नि स्यना जिं। स्कुलय् स्यनादिया? हजुर। मस्तय्त, स्कुलय् मस्तय्त 4-5 क्लासपिन्त। हजुर। आः चाहिँ नि भतिचा, आः चाहिँ नि जिं ब्रेक यानाच्वनागु दु। 1 वर्ष न्ह्यः चाहिँ नि जिं स्कुलय् चाहिँ नि मस्तय्त वय् अलंकार जक, सारेगम, अय्, थःत नं अबलय् बेसिक नलेज जक वय्, छकः निकः सारेगम, अय्, अलंकारपिं जक स्यनाच्वना। थःत हार्मोनियम ला अप्वःजंक पर्फेक्टली थाय् ला मवः मखुला। इमित चाहिँ नि मस्तय्त चाहिँ नि न्ह्याःसा। बेसिक नलेज, संगीतया बेसिक नलेज। जस्तै मस्तय्त स्यनीबलय् चाहिँ नि गय् किसिमया अप्ठ्यारो त अय् छुं अय् दु? अप्ठ्यारो ला मजू, मस्तय्सं चाहिँ नि जिगु सः चाहिँ नि एकदम यय्कल छु अबलय्। व मस्तय्सं चाहिँ नि न्ह्याबलें नं इमिसं चाहिँ नि, म्याम, गीत गाउनु न, तपाईँको स्वर कस्तो मिठो लाग्छ, गीत गाउनु न जक धाइ छु। सः न्यने, व छगू चाहिँ नि असाध्य यः छु। अले इमिसं चाहिँ नि जिगु म्ये जक न्यनेगु धाइ, अले इमित जिं म्ये न्यंकेगु, अले थःत चाहिँ नि भचा म्ये न्यंकेत नं ग्याः का, थःत हार्मोनियम बांलाक थाय् मवः मखु ला। अले थःत व चाहिँ नि व पीर, अले इमिसं मस्तय्सं छाय् थ्व म्यामं म्ये मन्यंकू, जिमिसं अय् रिक्वेस्ट याना नि धकाः धाइ। आः थःत म्ये हाः थ्व हार्मोनियम नं बांलाक थाय् मवः। अले इमित चाहिँ नि भचा भचा म्ये बिस्तारै न्यंकल, थःगु हार्मोनियम चाहिँ नि बांलाक सुर खँय् थाय् मवः ला। अले व चाहिँ नि अनुभव चाहिँ नि दु। तर आः चाहिँ नि भतिचा हार्मोनियम नं छेँय् नं जिं प्र्याक्टिस यानाच्वनागु दु। जस्तै थ्व 1 वर्ष दत धकाः धयादिल छिसं धकाः नि, व छाय् चाहिँ ब्रेक लगे जू खः? जि व खास कारण हे वया खः छु। हार्मोनियम चाहिँ नि पर्फेक्टली द चाहिँ नि मवःनि छु। अले स्कुल नं व टाइमय् लाक छुट्टी जू टाइमय् नं लात। स्कुलय् छु क्लास कायेमानि धाल कि जिगु गबलें रेकर्डिङ गबलें जुइच्वनी। जि बिजी जुइच्वंगु कारण नं जि अले भतिचा आः थ्व 6-7 महिना ति जि भचा प्र्याक्टिस नं याये, अले मस्तय्त जि स्यने का धायेगु नं जि सोच जुल का। एकदम बांलाःगु सोच यानादिल छिसं। आः छपु हानं स्वकुमि भाजु मय्जुपिनि लागि म्ये छपु। छपु म्ये चाहिँ नि जि सह याये मफु धाःगु पति नाति बज्रयो। थ्व चाहिँ मनराज नकर्मी दाइयो संगीत। अले थ्व म्युजिक, नेपाल भाषाया म्युजिक ख्यलय् चाहिँ नि मनराज नकर्मी दाइयो नं यक्व ल्हाः दु का जितः। छाय्धाःसा जि गुलि 2069 सालय् चाहिँ नि रेडियो नेपालखे चाहिँ नि कम्पिटिसनखे चाहिँ नि जि त्याःगु छु। त्याःगु अबलय् चाहिँ नि जि नेपाल भाषाया म्ये चाहिँ नि जिं बांलाक महालनि मखु ला। हाये माला धाःसां ज्यू का। अले मनराज दाइनं चाहिँ नि छ नेपाल भाषाया म्ये हालाः मदु ला धकाः धाल का। अले जिं चाहिँ नि हालाः मदुनि दाइ धकाः धयो का। थ्व म्ये चाहिँ नि छं छकः प्र्याक्टिस याःसा धकाः धाल। अले व म्ये चाहिँ नि अन the spot अन हे प्र्याक्टिस याना छु जिं रेडियोखे तुं। प्र्याक्टिस याना का, सरिता कंसा झी रेकर्डिङ याये धकाः धाल ला। जिं ला ग्याना ग्याना सिम्पल दु व म्ये ला मखु ला। तर अय्नं चाहिँ नि जितः व म्ये गय् याना हालेगु धाःथें द व जुइच्वंगु छु। अले उकी कंसा खुन्हु चाहिँ नि वीरेन दाइथाय् व झी यलय्। अन रेकर्डिङ याःगु व म्ये। व म्ये छकूचा हाले का। सह याये मफु धयाः शान्ति तनाच्वन। सह याये मफु धयाः शान्ति तनाच्वन। गन वना दइगु मखु थःके दुने च्वंम्ह, थःके दुने च्वंम्ह, थःके दुने च्वंम्ह। थ्व म्ये का। यक्व यक्व सुभाय्। न्ह्याइपुसे म्ये न्यंकादिल। आः धाःसा हानं ज्याझ्वलय् बचाहाकःगु दिपाया ई जुइत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वलय् आः धाःसा हाकनं बचाहाकःगु दिपाया ई जुइत्यंगु दु। थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। अले थुगु ज्याझ्वःसं जिमिसं थौं थन स्टुडियोलय् लोकंह्वाःम्ह म्ये हालामि मय्जु सरिता साइजुयात खँल्हाबल्हा यायेगु निंतिं ब्वनागु दु। झासँ वय्कः नाप ल्यं दनिगु खँल्हाबल्हा हाकनं याये। जस्तै आः छिसं न्ह्याइपुसे म्ये ला न्यंका हे दिल। थ्व संगीतया ख्यलय् वयेत चाहिँ नि छितः अप्वः साथ चाहिँ सुनां बियादिल? सुनां सहयोग यानादिल थ्व संगीतया ख्यलय् वयेत चाहिँ? यक्व साथ चाहिँ जिगु छेँया परिवार धयादियो। मतलब, छितः चाहिँ नि सुनां चाहिँ नि यक्व ग्वाहालि यानादिल थ्व क्षेत्रय् वयेत? जिगु गुरु जस्तै जिगु सरपिं जुल सुरुखे मखु ला। दीपक जंगम सरपिं, अले मनराज दाइपिं, नेपाल भाषाके चाहिँ नि मनराज दाइ धायेमाल का। सुरुखे जितः ख्यलय् चाहिँ दुहां वयेत मनराज नकर्मी दाइनं चाहिँ नि न्हाचः जिं हालागुपति म्ये चाहिँ नि, वया जिगु फर्स्ट म्ये खः का नेवाः। नेवाः भाषा। हजुर। व हालागु जिगु फर्स्ट खः। अले उकिं चाहिँ नि अले व म्ये हाले धुंकाः चाहिँ नि अले मेगु म्ये हालागु का जिं। हजुर। धायेबलय् थ्व ख्यलय् दुहां वयेत चाहिँ नि गुरुपिनिगु अप्वः यानाः साथ व सहयोग चाहिँ छिसं कयादिया। अले फ्यामिलीखे चाहिँ नि मां हे खः का, ज्यू, ज्यू। हजुर, परिवारपाखें चाहिँ मां, अले बाकी चाहिँ गुरुपिन्सं चाहिँ। हजुर, हजुर। थ्व ख्यलय् वयेत यक्व सहयोग यानादिल। जस्तै छि ला छम्ह बांलाक म्ये हालादीम्ह पति, थ्व इलय् ला एकदम नांजाःम्ह पति म्ये हालामि रूपय् चाहिँ नि छि प्रस्तुत दु। जस्तै मेपिं आः न्हू संगीत ख्यलय् चाहिँ नि न्हूपिं मनूत वयेत्यंपिन्त चाहिँ नि छु सन्देश बियादी छिं? थुकी ला थ्व स्यना वयेमाः धायेगु जिगु विचार का। हजुर। मखु ला, अथें वया, जि नां छौ कमय् याये, म्ये हाले धाःगु न्याम्हसिनं नं अप्वः अप्वः नि छु यायेमाः खः वना स्टुडियो खना हाले ला खन दा। व विचार चाहिँ नि मखु कि छु मखुसा नं 2-3 वर्ष चाहिँ नि म्युजिक धाःगु गय् खः मखु ला। हजुर। म्युजिक बारे चाहिँ नि व बुझे जुया, अले थःम्हस्यां उके बारे फुक्कं ज्ञान प्राप्त याना चाहिँ नि अभ्यास याना मखु ला। याःसा चाहिँ नि अझ बांलाइ थें च्वं का जिं स्वयेबलय्। हजुर। हजुर। रिजल्ट, हजुर। जस्तै छिगु जीवनय्, जीवन नाप चाहिँ नि मेल जूगु छुं अय् म्ये दु? अय् म्ये। फुक्कसिया मनतय् ला धाये फइ मखु, गबलें गबलें छु म्ये, गबलें छु म्ये मखु ला। जस परिस्थिति अनुसार चाहिँ थीथी म्ये चाहिँ नि थःगु जीवनय् थियाच्वंगु दइ। परिस्थिति अब गबलें थःगु छु परिस्थिति जुइ धाये मफु छु। हजुर। आः थौं खुसी जूसा कन्हय् हानं दुःखी जुइ, मखु ला। मेवय् जुइ, जुइ, न्ह्यागु नं म्ये थःगु न्यनाच्वनाच्वनाबलय् भचिभचि व म्येखे चाहिँ नि शब्द उकी थःत नं जीवनय् टच जुइ, जुइ। अय् यक्व म्ये दु, तर थ्व हे म्ये धकाः चाहिँ धाये मफु। हजुर। जस्तै छि ला छम्ह म्ये हालामि जक मजुसें थौंकन्हय् ला अझ गृहिणी नं जुयादी। हजुर। छम्ह गृहिणीया रूपं चाहिँ नि थ्व संगीत ख्यलय् वयेत गुलि तक थाकु? अन चाहिँ धाःथें मखु ला, भचा भचा ला थाकु, न्ह्याम्हसित नं भचा थाकु ला थाकु मखु ला। तर उकी पनि म्यानेजमेन्ट थःम्हस्यां ल्हाति का। हजुर। जस्तै थ्व म्यानेजमेन्टया खँ ल्हायेबलय् चाहिँ नि छिसं थःगु टाइम चाहिँ गथे यानाः म्यानेज यानादी? छेँ घर परिवार त, संगीत त, अले बाकी चाहिँ टाइमया म्यानेजमेन्ट चाहिँ गथे यानाः यानादी छिं? जि व हे खः, जस्तै कन्हय् आः जिगु रेकर्डिङ दु धाःसा मखु ला, व हे अनुसार चाहिँ जि छेँ मखु ला, भचा न्हापालाक दना मखु ला, छेँ टाइमय् छेँया ज्या जि सिधय्का, टाइम स्वस्वं थःगु अभ्यास नं याना, अले फुक्क ज्या जि सिधय्का, व हे अनुसार यानाच्वनागु दु आः तक ला। गुलि तक थाकु फिल जुइ यो अवस्था? जितः ला थौंकन्हय् आः पचे जुइधुंकल, थाकु मजू छु द। हजुर। मनसं नि गयो गुलिमिसि मखु ला मेथाय्, थःमिसां मेथाय् अफिस ज्या याना नं, गय् गय् ज्या याना नं मखु ला। हजुर। म्युजिक खे न्ह्यागु क्षेत्रय् नं थःपट्टि अफिस, छु न्ह्यागु क्षेत्रय् नं थःमिसां ज्या यानाच्वंगु धाःसा, जितः ला अयो आः थौंकन्हय् मजुल। युज जुल, मतलब बानी जुल। व हे किसिमं थःगु टाइम म्यानेजमेन्ट यायेगु बानी जुल। जस्तै अले छितः चाहिँ रियाज यायेबलय् चाहिँ छिसं म्ये जक रियाज यानादीगु खः कि या चाहिँ नि सारेगम पधनिसा आरोह अवरोह अलंकार अयो रियाज यानादीगु खः कि गय् खः? जि न्हापा न्हापा स्यनागुपट्टि जिगु कपि अन दनि, अझ नं दनि मखु ला। जस्तै राग, व राग नं भचा भचा जि प्र्याक्टिस नं याये। हजुर। अले अप्वः थें चाहिँ नि जि म्ये गुनगुने याना प्र्याक्टिस याये छु जि। नेपाली जुइमा, जस्तै इङ्ग्लिस हे जुइमा, हिन्दी हे जुइमा मखु ला, जि म्ये न्यं न्यं नं प्र्याक्टिस याये छु। म्ये न्यं न्यं हे प्र्याक्टिस। जस्तै अब युट्युबय् थौंकन्हय्, युट्युबय् ला हजारौं म्ये दइ नि मखु ला। उकी नं टेक्निक, गइबटी म्ये चाहिँ नि थःमिस्त अझ बांलाइ धकाः स्वयेगु, अले अयो किसिमया म्ये थःमिसं टाइप यायेगु। अले उकी नं क्लासिकल न्यना, क्लासिकल बारे गइबटी खः, गय् खः, व हे खः, युट्युबय् स्वयाः नं थःमिसं प्र्याक्टिस यायेगु जिला। जस्तै छिसं नकतिनि धयादिल कि छेँ चाहिँ नि म्ये न्यना याइबलय् छेँ च्वंपिन्सं सःतूगु हे थः ध्यान हे दइ मखु धाइबलय्। अयो इलय् चाहिँ नि छेँ च्वंपिनिगु रियाक्सन चाहिँ गयो जुइ? जि सना हे मताल का धाइथें तुं गयो किसिमको रिस्पोन्स यानादी? छकः निकः ला जुइ। ज्या यायां म्ये हां छु ल्वःमनाच्वंगु दइ मखु ला। हजुर। व याये धाःगु चिज ल्वःमनाच्वंगु दइ। अले छकः निकः व हे खँय् खँय् नं छेँ, जस्तै हस्बेन्ड तं चाइ मखु ला। हजुर। अयो अवस्था, तं चाइ अवस्था छिसं गथे यानाः यय्कादी? तं चाःसा नं छु याये वा, तं ला पिहां वइ, थथे नं तं ला पिहां वइ। तर आः धायेगु का, आः जि थथे यानाच्वनागु दु धकाः धायेगु मखु ला। हजुर। आः ला बानी जुइधुंकल। आः तंचासा नं थःम्हस्यां प्र्याक्टिस यानाच्वनेगु, आः तंचासा चायेमाः धायेगु व बानी जुइ। हजुर। जस्तै अले छिसं चाहिँ स्वकुमि भाजु मय्जुपिनिगु लागि छुं धायेमाःगु छुं दु? आः झीगु थ्व नेपाल भाषा ख्यलं बांबांलाःगु म्ये वइच्वंगु दु मखु ला। झी फुक्कं झीगु संगीत मयःपिं सुं दइ मखु ला। वय्कःपिन्सं चाहिँ नि बांलाःगु चिजत चाहिँ नि, वय्कःपिन्सं चाहिँ नि बांलाःगु रेस्पोन्स यायेमाल मखु ला। हजुर। बांमलाःगु चिजत चाहिँ नि वय्कःपिन्सं नं अझ गय् यानाः झीगु नेपाल भाषायात अझ न्ह्यःने यंकेगु। उकिया लागि चाहिँ नि वय्कःपिनिगु चाहिँ नि सल्लाह सुझाव चाहिँ नि माः थें च्वं का। हजुर। गय् यानाः बियु धकाः आः ला दर्शक श्रोतातय्सं धाइ जुइ मखु ला। हजुर। वय्कःपिन्सं चाहिँ नि जस्तै विभिन्न झीगु थ्व च्यानलय् मखु ला। थ्व छगू चाहिँ नि सुझाव छगू बीमाः थें च्वं का। अझ थ्व झी नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ नि थथे यायेमानि, कलाकारतय्सं नं अझ थथे यानाः म्ये हाले मजिल धकाः वय्कःपिन्सं चाहिँ नि छगू कमेन्ट चाहिँ नि याःसा चाहिँ नि अझ झीगु लागि छगू प्लस पोइन्ट जुइ थें च्वं। हजुर। हजुर, थःगु मू वंगु ई बियाः थन स्टुडियो थ्यंक झायादिल। हजुर। उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय्। छितः नं यक्व यक्व सुभाय्। अले नापं छितः थ्व नेपाः च्यानलया पाखें चिचाधंगु मतिनाया चिं छगू लः। यक्व यक्व सुभाय् दु छितः नं यक्व यक्व। अले थ्व झी च्यानल स्वयादीगु, झी नेपाः च्यानल स्वयादीपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु। जितः न्ह्यागुसां छिपिनि माया यानाः जि थन तक वयेगु छगू अवसर लुत। उकिया लागि चाहिँ नि झी थ्व नेपाः च्यानलया होल युनिटयात चाहिँ जिं यक्व यक्व सुभाय् धाये माली थें च्वं। छितः नं यक्व यक्व सुभाय्। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं स्वयादिल थौंयागु थुगु सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःसं सरिता शाहीजु नापंयागु न्ह्याबलेसंगु खँल्हाबल्हा। छिकपिन्सं नं वय्कःया विषयलय् यक्व चिजत सीकादिल धइगु भलसा कासें थौंया थुगु ज्याझ्वःसं जि सुशील नं बायावनीगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।